सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शारदीय नवरात्रा के आज पांचवा दिन है। आज हो करल जायत स्कंद माता के पूजा अर्चना। बिहार के 75 लाख महिला सभे के रोजगार के लेल चुनाव से ठीक पहले भेटायल 10-10 हजार रुपया। प्रियंका गांधी कहलन कि वोट लेल 10-10 हजार रुपया देल गेल। तब ओने विपक्षी नेता तेजस्वी यादव कहलन कि हमर घोषणा के दबाव में सरकार महिला सभे के 10-10 हजार रुपया देलक। लेह हिंसा के लेके सोनम वांगचुक के कैल गेल गिरफ्तार, जोधपुर जेहल में भेजल गेल। लालू के लाल तेज प्रताप यादव के पार्टी जन शक्ति जनता दल के पोस्टर में लालू के कहूं फोटो न रहत। समुंदर सिंह के लिखल किताब संग्रह गांव बुलाता है के कल कैल गेल लोकार्पण। I love मोहब्बत के बाद अब हो रहल है I love सनातन। ई बात नीमन न है। आंध्र प्रदेश में 16 महीना के एगो लड़की गरम दूध में गिर गेल, ओकर 6 दिन बाद हो गेल मौत। 6 दिन में शेयर बाजार 2587 अंक नीचे लुढ़क गेल। मिग 21 के कल अंतिम बेर उड़ान भरला के बाद देल गेल विदाई। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलन कि मिग 21 देश के हल गौरव। पेट्रोलियम केंद्रीय मंत्री हरदीप पुरी साफ कहलन कि रूस से तेल खरीदे पर कोनो प्रतिबंध न है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप ब्रांडेड दवाई पर लगौलन 100% टैरिफ। फिलीपींस में तूफान के बाद बाढ़ आ गेल, जनजीवन हो गेल अस्त व्यस्त। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि जल्दी ये खत्म हो जाए गाजा युद्ध। उन्हें चाकंद स्टेशन पर 409 गो बेटिकट यात्री से वसूलल गेल 1 लाख से बेसी के राशि। गया जी में कल सांझ पहर आयल आंधी पानी। दुर्गा माता के पंडाल लगभग बन के है तैयार, अभी पट खुले में 1-2 दिन है देरी। गया जी महावीर इंटर कॉलेज के 75 साल पूरा होवे पर मनावल गेल प्लेटिनम जुबली। शिक्षक सभे के कैल गेल सम्मानित। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत श्रीलंका के बीच खेलल गेल कल के रोमांचक मुकाबला में मैच टाई होवे पर हल, बाकी सुपर ओवर में भारत श्रीलंका के हरा देल। एशिया कप में पहल बेर होए भारत और पाकिस्तान के बीच कल फाइनल मुकाबला। हाथ से जहाज गिरावे के एक्शन पर पाकिस्तानी खिलाड़ी रऊफ पर लगावल गेल भारी भड़कम जुर्माना। चले चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।